गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, एक मजाक सुणाऊं तेरे तै। सुणा बेबे। और पार्क में बैठी थी बाहण, मन्नै देखी, अर बेबे वा कह रही थी चुटकला एक। अच्छा। घणी हंसी आई मन्नै तै। हाँ। अर तो बेबे, इब मैं बताऊं थारे तै कौन सा चुटकला कह रही थी। हाँ, बता। न्यू बोली, एक जणा दारू पीवै था। अच्छा। अर बेबे घणा दुखी करण लाग गया बीरबानी नै। हाँ। अर तो बेबे इब वा घरां डगरगी। हाँ। रूस के नै घरां डगरगी तो बेबे रोटी कुकर पोवै। हाँ, कुकर साग बणावै, लुगाई बिना के घर होया करै सै। अर तो वे दुखी हो गया। अच्छा। दुखी हो गया तो न्यू जाणै इब उड़ै जागा वो घालण कोन्या। हाँ। अर भाई इब के करूं? अर या सारै बेइज्जती हो जाएगी। अक भाई इसकी लुगाई डगरगी, इसकी लुगाई जा रही। बोले, इसतै आच्छा तो मर ज्या, रेल तळै कट के ना। हाँ। तो बेबे और तो मैं गलत सोची। और गलत सोची बेबे, जाके ना उस लाइन पर लोट गया। अर बेबे रेल आवै थी। अच्छा। उस साजन नै नरोड़िया कान्या बगा दिया, फूट गया, टूट गया। हाँ, मरा था कित। मरया कोनी। टूट गया अर फूट गया अर जमा बुरा हाल हो गया। बेबे कोई ठा के मेडिकल में ले गया। अर बेबे मेडिकल में ले गया तो उसका आराम सा हो गया। अच्छा। आराम हो गया, वो घरां आ गया। अर बेबे दारू छूट गई। अच्छा। जब वो मेडिकल में रहा, पीण पाया ही नहीं, दारू छूट गई। तो ओती सोचा, समझ गया। ओती सोचा के ले वा घरआळी नै ले आऊं, दारू छूट गई, वा दारू का दुख में जा रही थी। वो गया तो अपनी सासू तै लाग गया बात करने। वो बोल्या, "मम्मी, इब घाल दो इसनै, ले बहुत दिन हो गया इन्नै।" न्यू बोली, "बेटा, लैन पै आ जा, घाल दूंगी।" न्यू बोल्या, "लैन पे नहीं आऊंगा, चाहे घालिए, चाहे ना घालिए।" लैन का फुटरा तो ठीक हो बोल्या, ये बात है, एक महीना मेडिकल में लैन पे था मैं, अर बोल्या, बगा दिया उसने। अर तब बोल्या, "लैन पे नहीं आऊंगा," बोल्या, "चाहे घाल अर चाहे मत घाल।" सही बात सै। लैन का फुटरा तो ही आया सूं। हाँ, हाँ। तो इब तनै एक जमा दुख भरी कहाणी सुणा दूं। सुणा, बता। तो न्यू मान ले बेबे, जो ये वृद्ध आश्रम में छोड़े हैं ना माँ बापां नै, तो वे एक आधा तो बेटा छोड़े सै, बहू छोड़े सै ला ले, हाँ। उनकी सलाह तै जां सै। अर एक आधा मजबूर मान ले, बेटा तै भी न्यारे छोड़ दे कोई ना कोई। बेटा तै न्यारा क्यूकर, समझी नहीं मैं। बेटा तै न्यारा छोड़ दे जो हक नै हड़पणा चाहवै। कौन है? बुआ, बाहण। अच्छा, वो भी छोड़ दे हैं। हाँ, वो बेटा नहीं हो तो, बेटा हो तो। बेटा याणा था। अच्छा। इस पर है या कहाणी सारी। अच्छा। बुआ नै छोड़ दी। अच्छा, बुआ दावा कर दी। भाभी तो छोड़ दी आश्रम में। अच्छा। और भाई मरवा दिया। ये भाई की वा बुआ के माणस खाणी और थी। भतीजा चोखा उसने भला उसका पाल लिया। अच्छा, भतीजा पाल लिया उसने। भतीजा तो पाल्या। अरे एक बात बता, इसने वो तो होंदी तो वा भतीजा नै भी मार देंदी, धरती का लोभ होंदा तो। के बेरा बेबे? सुणा तो के बात के थी, मन के मतलब बात थी। कि मैं समझ नहीं आई, बताई। हाँ। तो बेबे, वो जो भतीजा था ना, वो बड़ा अफसर बन गया। अच्छा। बड़ा अफसर खूब। उसकी बुआ ने पढ़ाया? हाँ, बुआ ने पढ़ाया। अच्छा। हाँ, शुरू तो या ए कहाणी है। अच्छा। शुरू तो या है, आगे बताओगे सारी बात। अच्छा। हाँ। तो वो बुआ ने पढ़ा दिया, पढ़ा लिखा के बड़ा अफसर बन गया। और उसका बाप की भी बहुत फैक्ट्री चल रही थी। अच्छा। और वे उसकी भी खूब चल रही थी। तो फिर इतना बुआ ने संभाल्या वो सारा काम? हाँ, बुआ ने लालच आ गया। वो अच्छा। जो उसका बाप की थी ना, हाँ। फैक्ट्री, अच्छा। उनका सारा धन माल उसका आवा था। अच्छा। तो वे वो बेटा ने एक दिन न्यू मानी, अके चल ना, उसमें आश्रम में 51 लाख रुपये दान करया। ओहो, हाँ। पूरा झोटा मार दिया। तो वे वो गया। गया तो जाके नर वो जिसा काउंटर पर गया ना, अक भाई मन्नै ये इतने दान करने सै। और वा काउंटर के ऊपर उसकी माँ बैठी। अच्छा। हाँ। तो वे माँ ने तो लिया पहचान। अच्छा ही। हाँ, माँ ने पहचान लिया, बेटा ने पहचान्या नहीं। बेटा ने बेरा ही नहीं। हाँ, बेटा का तो न्यू कह रखी, तेरी माँ भी मर गई, तेरा बाबू भी मर गया, हत्सम। हाँ। हाँ, उसने न्यू ही नहीं बेरा। तो वो जिसा भी न्यू कोडा होके देण लग गया ना, और उस माँ ने ते न्यू पकड़ के नर न्यू मुंह चूम लिया। हाँ। तो वो न्यू बोल्या, न्यू एकदम है, भाई, मेरे गैल इतना लगाव इसका क्यूकर? तो वो न्यू हांड फेर के ना, न्यू बोल्या, भाई, मेरा यो लिख लो। बोल्या, लिख लिया। फिर बोल्या, कुछ इस बुढ़िया गैल तो मेरा लगाव सै। हाँ, कुछ बात बतानी पड़ेगी। फिर वो जो दूसरे थे ना, वो न्यू बोले, उन्हां को न्यू बोल्या, भाई, या बुढ़िया क्यूकर आई सै? न्यू बोले, इसने तो आई ना कम तै कम भी 20 साल हो गए। अच्छा। हाँ। और इसका नहीं कोई भी वाली वारस। हाँ। कदे भी कोई नहीं आया न गया। इसने तो एक बुढ़िया छोड़ के गई थी। अच्छा। हाँ, बोल्या, अच्छा। फेर वो उसनै बेरा था अपणी माँ का नाम का। बोल्या, इसका नाम के सै? बोल्या, शांति। अच्छा। बोल्या, मेरी माँ सै। बोली, भाई, तेरी माँ क्यूकर हुई? हाँ। बोल्या, देख, अब तू इतने दिन था कित? हाँ। न्यू बोल्या, देख, मन्नै बेरा ही नहीं था, मेरे आगे तो इस बात का बेरा है, तेरे माँ बाबू मर गए। फिर उस शांति ने बताई सारी बात। अच्छा। न्यू बोली, बेटा, मैं तेरी माँ सूं। अर तेरी बुआ कर रही है सारे काम। तेरी बुआ मन्नै आड़ै छोड़ गई थी। अर वो जो तेरा बाप का नां का सारा सौदा था ना, वो सारा वा आड़ै परी सै। अर तू न्यू करिए, मेरी तेरै कोनी जचैगी। एक लीला संदूक पावैगा। अच्छा। स्टोर में। अर उसमें कागज। तू वह जाके संभाल। अच्छा। तू फेर आइए मन्नै लेण। मैं बोल्या, ठीक सै। तो वे गया, वो भी भाज्या भाज्या। जाके नै फेर अपणी बुआ नै ले गया। अच्छा। बुआ बोल्या, चाल घरां चालणा सै। बोली, रे घरां के करेगा? बोल्या, एक काम सै। गया वे, जांदी अर वो न्यू बोल्या, वो जो लीला संदूक सै ना बुआ, उसका ताला खोल दे। न्यू बोली, ना रे, ताला का के करेगा? बोल्या, ठीक सै, नहीं खोलै। तबे उसनै ठा के एक लोह की राड सी गद मारी। मार दी, ताला टूट गया। ताला टूट के नै वे उसनै देखी किताब। किताब में लिख रख्या, भाई, जै मैं कदे मर जाऊं, तो इसमें या सारी जो मेरी जायदाद सै, सारी मेरा बेटा अर मेरी लुगाई को होनी चाहिए। अच्छा, बाप लिख रहा। बाप लिख के जा रहा। बोल्या, देख बुआ, के सै यो। तो वे बुआ की तो लिकड़गी पायां तळै की धरती। तो उस फेर किसे नै न्यू बता दी उसकै आगे, अक तेरी बाप की गाड़ी में इसनै सामने ब्रेक ब्रेक का कुछ करवाया था। अच्छा। और उसकी गाड़ी एक्सीडेंट हो के जब मरया था तेरा बाप। और तेरी माँ तो जिंदा थी, या तो न्यू कह सै मरगी, और हमनै नी बेरा वा कित गई। हम तो मरी मान रहे, अड़ोसी पड़ोसी बोले। हाँ, अच्छा। हाँ, तो फेर वो अपणी माँ नै ल्याया। जाके वो ल्याया ना, जिसी माँ, वो बुआ की तो आँख खुल गई। अक ओहो, ये तो सारी बतावैगी रे। हाँ, सारी बतावैगी, इब लग जीवै। जीवै सै। हाँ, तो फेर वा न्यू बोली, भाभी, मन्नै माफी दे दे। न्यू बोली, माफी मैं क्यों देण आली, मैं माफी नहीं दे सकदी इब। इब तो जुणसा भाई ठीक सै, मेरे भाग अच्छे थे, जब मेरा बेटा तन्नै इब लग राख दिया। ना तू इसनै भी मरवा दे। हाँ, ना कोई पता नहीं था। हाँ, के पता था, मन्नै तो किसी चीज का भी पता नहीं था। और मेरा बेटा जीवै सै, तन्नै पाळै सै, मारै सै। हाँ, मेरी ओड़ का तो कुछ नहीं। तो वे फेर वा बुआ तो पकड़ा दी जेल में। अच्छा। हाँ, अर फेर वो माँ बेटा अपणा रहे घर में। घर में रह के नै, अर फेर उननै मान ले छोरे की शादी करवाई, फेर अपणे पोता पोतियां में जब उसकी मान ले ठीक जिंदगी कटी। हाँ, पहले तो न्यू मान ले उसनै दुख भतेरे काटे। फेर वा न्यू बोली, बेटा, जितनी भी तेरा बाप की आस है ना, तू भतेरा कमावै सै, सारी बोल्या दान उड़ै करया सै। हाँ। उसमें एक तै एक आला दुखी दुनिया सै। हाँ, मन्नै तो देख लिया। हाँ, मन्नै देख्या है। तो वे वो जाके ना ये कूलर, पंखे, हाँ, जब, हाँ, सबकी खाटां। हाँ, वो इतनी सेवा ला के आया उड़ै जाके, मान ले करोड़ां का माल दिया आया। हाँ। हाँ। तो वे बहुत दान करें सैं। हाँ, दान है। हाँ, और वे बहुत पापी अपणी माँ बाप नै छोड़ के आवैं हैं। हाँ, वही तो। न्यू बता तू, जै माँ बाप उनके मतलब नहीं पैदा होंदे, अर तो माँ बाप बिना कोई धरती पै आया है? ना, देख ले। अर फेर बता, फेर वो उन्नै उड़ै छोड़ आवैं। हाँ। अर फेर न्यू ना सोचैं अक भाई तड़कै थारै गेल्यां के बणेगी। हाँ, तबे वो तो बेटा बढ़िया था। हाँ, वो बेटा बढ़िया तो था। बढ़िया था, उसकै गैल तो और धोखा कर दिया। हाँ, और फिर तो न्यू मान ले, आए उस बुआ कै किमे तो होगा, किसके आए का तो ब्याह रखी होगी वा। हाँ, के भूखी बैठी थी। चाहे भूखी भी होगी, बुआ का हक नहीं बणदा, ना बेबे बाहणां का बणदा, जिस जमीन है उड़ै रहण दो। बस उड़ै। अर वे भाइयां नै भी पूरी कोशिश करनी चाहिए भाई, अपणी बाहण बुलाण की, बाहणां तै बतलाण की, बेबे कोथली सीधे पहुंचाण की, बेबे लाड तै बोलण की। ना बाहणां नै के चाहिए सै, बाहणां नै वे चाहिए सै। अब तीज त्योहार नै याद करो, राजी होके बोल पड़ो। कई बाहण न्यू कह दे, भतेरी तो न्यू कह दे है, अक वे भाइयां की जमीन है, भाइयां तै ही देणी चाहिए। आए बोला कदे जाते ना पूछ दे। बेबे कोई बात ना, अपणा घर में के भूखे हां। वैसे। अपने घर में के भूखे हैं? और मालिक ने दो हाथ दो पैर दे दिए, और अपना करो और खाओ। जब हम जमीन दे देंगे ना, हमने नहीं पूछे, हाँ। और अपना घरां मौज मारां, हाँ। और तो भाई आपे ना मतलब हिसाब हो जाएगा परमात्मा का। अगले दिन मन्ने तो सौंप दिए, उनका जी करे तो कदे त्योहार पै आ जियो और ना जी करे भाई टाल कर दियो। भाई थारा लिहाज शर्म हो पल्ले तो आ जियो, और अपना तो पल्ला झाड़ो, अक हमने तो करवा दी ना। तो अरे बेबे, थारा जी करे तो त्योहार ना आइयो, ना जी करे तो भाई ना आइयो। हाँ, तो इसी बाण भी नहीं होनी चाहिए जो भाई ने मरवा दे, यो सब तै बुरा काम। ना, ना, ना। भाई तो एक भाई ए हो सै, जो मालिक ने पवित्र रिश्ता बाण भाई का बणाया, इसा तो क्याहें का भी कोनी। बेबे, बाण भाई का तो लाड बहुत होया करता, पर इब कलयुग है, किसे का भी लाड नहीं रहा। हाँ, या तो सही। हैं, ये तो फिर बेबे, यो जुल्म ना कमाइयो ना, यो सब तै बुरा काम सै। ए वो मरया, वा आश्रम में छोड़ी, कित वो पळया, अर इब तू जेल काटेगी सारी उम्र। और इब तू देख ले, ये कितनी बहू ड्रमां में घाल दें छोरा ने मार मार के ने। और तो के पत्नी? ना के पत्नी सै। हैं? और तो पत्नी के होया करती, अक भाई दुख सुख की मतलब साथी होया करदी। और वो पति में दुख पड़ जांदा, बिपता पड़ जांदी, और तो पत्नी मतलब पूरी मदद करया करदी। बोल्या बीर बरगा उजीर नहीं जब बदकार नहीं हो तो। हाँ। बोल्या चोरी बरगा धन नहीं जब सरकार नहीं हो तो। और तो ये बात मन्ने कही ना, म्हारा छोरा न्यू बोल्या, अरे माँ, उस माणस का भी के जीना जिसका कार नहीं हो तो। मैं बोली, हरामजादे। इब आळ्यां ने तो कारण चाहिए सै, हैं? हाँ, मखा ठीक सै भाई, लिया हम तो को नाट देना। सही बात सै। हैं? और बेबे, ठीक सै बेबे। राम राम बेबे, इसे बेटे सब को होइयो, और इसी बाण किसे का भी ना होइयो। हाँ।